ରୁଣ୍ଡ ହରିଣ ପାଞ୍ଚନ୍ତି ବସି କୁଟ ବୁଦ୍ଧି। ଦୁର୍ଗା ସେବା କଲୁ ଆମ୍ଭ ହେଲା ସବୁ ସିଦ୍ଧି। ପ୍ରସନ୍ନେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ବର ଦେଲେ ମହାମାୟା। ଅକ୍ଷୟ ଅଜରାମର ହେଲା ଆମ୍ଭ କାୟା। ବର ପ୍ରତିକାର ପୁଣି କେହି ନ ମାଗିଲ। ମୃତ୍ୟୁ ଭେଦ ଯେ ଆମ୍ଭର କେହି ନ ଜାଣିଲ। ରକ୍ତ ମାଂସ ଦେହ ବହି ମର୍ତ୍ତ୍ୟ ଜାତ ହୋଇ। ଅଜର ଅମର ହୋଇ କେହି ଜଣେ ନାହିଁ। ସିଦ୍ଧ ସାଧକ ସମୟେ ଯାନ୍ତି ପୁଣି ନାଶ। ଜାତ ହୋଇଲେ ତ ମୃତ୍ୟୁ ହୋଇବ ଅବଶ୍ୟ। ପାପ ପୁଣ୍ୟ ଘେନି ଜାତ ହୁଅ ଇଏ ଦେହି। ମରିବ ନିଶ୍ଚୟ ଜନମ ଲଭିଲେ ମହି। ମଲେ ହୋଇବ ଜନମ ଜନମିଲେ ମରି। ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ସାକ୍ଷୀ ପାପ ପୁଣ୍ୟ ଯେତେ କରି। କେହି କାହାରି ନୋହିବେ ଜାଣନ୍ତ କାଳେ। ପାପ ପୁଣ୍ୟ ସାକ୍ଷୀ ଏକା ମରଣର ବେଳେ। ନ ଜାଣିତା ପ୍ରାଣୀ ମାନେ ହେଉଛନ୍ତି ବଣା। ଆପଣାର କଥା ଗୋଟି ଆପଣାକୁ ଜଣା। ଆମ୍ଭେ ମାନେ ପୁଣି ଏବେ ଲେଉଟିଣ ଯିବା। ନିଜ ମନ ମୃତ୍ୟୁ ଭେଦ ମାନ ପଚାରିବା। ମରିଣ ଜାଣିବା ଯେବେ ସିନା ହେତୁ କରି। ସେ କଥା ମାନ ମନରେ ଧରି ଅପସରି। ଏମନ୍ତ ବିଚାରି ପୁତ୍ରେ କଲେ ପୁଣି ତପ। ତେଜି ସୁଖ ସମ୍ପଦ ହିଁ ଧନ ଜନ ଗୋପ। ତଳେ ଅନଳ ଜାଳିଲେ ହେଲେ ଅଧୋମୁଖ। ପବନ ପାଣି ଖାଇଣ ସହିଲେ ସେ ଦୁଃଖ। ଆହୁତିରେ ପକାନ୍ତି ସେ ଦେହୁ ମାଂସ କାଟି। ଶୀତେ ଦେହ ଥର ଥର ବାଜେ ବେନି ପାଟି। ନୟନ ଖୋଲି ପୁଛନ୍ତି ପୁଷ୍ପ करे ଦେଇ। ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ତା ହୋଇ ବେନି କର ଶିରେ ଦେଇ। ଏପରି କୁମରେ ଯହୁଁ ଘୋର ତପ କଲେ। ପରମ ମାହେଶ୍ୱରୀ ଯେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲେ। କୁମାରଙ୍କୁ ବୋଇଲେ ରେ କଟାଳ ନ କର। ଦେଲି ତୁମ୍ଭଙ୍କୁ ରେ ପୁତ୍ରେ ମନ ବାଞ୍ଛା ବର। ଆଉ ତୁମ୍ଭର ଧନକୁ କିରେ ଆଶା ଅଛି। ମାଗିଲେ ଅବଶ୍ୟ ଦେବୁ ସତ୍ୟ ମନେ ବାଞ୍ଛି। କୁମର ବୋଇଲେ ଦେଲୁ ଯେବେ ସିଦ୍ଧି ପଦ। ନ କହିଲୁ କିମ୍ପା ମାଗ ଆମ୍ଭ ମୃତ୍ୟୁ ଭେଦ। ଜାତ ହୋଇଲେ ଅବଶ୍ୟ ମରିବ ନା ବଳେ। ଦେହ ଅଜାମର ନୁହେଁ କୌଣସି କାଳେ। ଅସମ୍ଭବ ଲାଗିଲା ସେ ମନରେ ସନ୍ଦେହ। ଏବେ ଠାକୁରାଣୀ ଆମ୍ଭ ମୃତ୍ୟୁ ଭେଦ କହ। ମୃତ୍ୟୁ ଭେଦ ନ ପାଇଣ ହେଉଛୁ ଚାଟ। ତବ ମୁଖରୁ ଶୁଣିଲେ ଯିବ ଆମ୍ଭ କଷ୍ଟ। ଦେବୀ ବୋଇଲେ ଆମ୍ଭେ ଯେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲୁ। କେବେ ନ ମରିବ ବୋଲି ଅଜରାମର କଲୁ। ଏବେ ଇଚ୍ଛା ସୁଖେ ଯେବେ ଲୋଡୁ ମୃତ୍ୟୁ ଭେଦ। ତୁମ୍ଭେ ସୁଖେ ଛାଡ଼ିଲ ରେ କୁମର ସମ୍ପଦ। କୁମର ବୋଇଲେ ମାଗ ମରଣକୁ ଭୟ। ଅମର ହୋଇବୁ ବୋଲି କରିଛୁ ପାୟ। ତୁମ୍ଭେ ବର ଦେଲେ ଭ୍ରାନ୍ତି ଆମର ହେସରୁ। ଆମ୍ଭ ପିତା ହସ୍ତେ ଆମ୍ଭେ ଶୋଇ ଛାରେ ମରୁ। ନିଜ ପିତା ହସ୍ତେ ଆମ୍ଭେ ଲଭିବୁ ମରଣ।
जेबे बर देले मागो पाइबु कारण आबर कथाए मागु प्रसन्न होइबा आम्भर कथाए माग आनन करिबा ए वचन सिद्ध जेबे अटई तो ढाळे आम्भ संगे तुमरिबु मागो एका बेळे आम्भ संगे मरण तु लोभ महामाया दिय मागो एही बर कलु जेबे दया 10 सहस्र बरस लोभ सुख भोग निद्राहार मैथुन तेजी सर्वरोग निद्रा मैथुन मागो करिबु सो इच्छा जेते बेले सुमरिबु सिद्ध हेब बांछा आम्भंकु करिब जेबे आम्भ पिता साध्य तेबे निश्चय होइबु आम्भे प्राणे बद्ध पाताले निश्चिन्ते आम्भे बे निद्रा जीबु निद्रा भांगी गले पछे वैभोग करिबु देवी बोइले जाहा मागिल रे बाबू तुम्भंकु प्राप्त हेउ तुम्भ बांछा सबु एते बोली देवी विंध्यगिरी की चलिले पातालपुरे कुमरे सुखे निद्रा गले त्रिभुवन सुख त्यजा कले सर्वजोधी सरस्वती देवी करिबारु कूट बुद्धि अनेक कालरू थिले से अनिद्रा होई भय भ्रांति तेजी सुखे निश्चिंतरे सोई शुणिलु तो परीक्षित पचारिलु किस देवकीर षड पुत्र पूर्वर भविष्य काल नेमि षड पुत्रे बांछा कले सिद्ध आपणार पिता हस्ते हेले प्राणे बद्ध प्रत्यक्ष से काल नेमि कंस दंडधारी तेणु बाळुत पुत्रंकु पकाइला मारी जन्म हेला मात्र के से क्षणे न छाड़ई दर्पण शिला उपरे नेई कचाड़ई माया मोहे पड़ी अच्छी कंस महारण आपना पुत्रंकु नेई कचाड़े आपण एसत पुत्रे पाताले थिले सुखे रही बिहंता पुरुष ताहा थोई थिला नेई जेते बेले से देवकी हुए रे जबती गोटी गोटी करी बिही गर्भे कले स्थिति षड गर्भे षड गोटी पुत्र मराइले तेबे जाई स्वर्ग देबे निश्चिंते रहिले शुण हो परीक्ष राजा पचारिलु जाहा बहुत कालर कथा कहिलु जे ताहा देवकीर षड गर्भुए पूर्व भविष्य तेणु करी से बाळुत पुत्रे हेले नाश तो से तांकु महामाया देइथिले बर एहा सिद्ध हेले काहू रहंता संसार बेचारी देवता माने कूट आचरिले कंस हाते षड पुत्र बध कराइले ताहा शुणिन परीक्ष नृपति बोइला भमुनि मो मन कुए कथा प्रते गला एथि उतारु जे पुणी हेला न किस से कथा संक्षेपी मते कह व्यास शिष्य षड पुत्र देवकीर गर्भ उपुजिला गर्भर कष्ट से देवी के मन्ते सहिला सुंदर जे सुकुमार पुत्र जात करी
ମରନ୍ତେ କେ ମନ୍ତେ ଦେହ ଧରେ ଗର୍ଭଧାରୀ। ଷଡ଼ପୁତ୍ର ଦେବକୀ ଯେ ଦେଲା କଂସ ହାତେ। ଗଦନ୍ତେ କି ହେଲା ମୁନି କହିବା ମତେ। ଆଦ୍ୟ ପ୍ରାନ୍ତ କରି ମତେ କହ ବିପ୍ର ଗୁରୁ। ଏ ପୁଣ୍ୟ ଧ୍ୱନି ଶୁଣିଣ ଭ୍ରାନ୍ତି ମନୁଷ୍ୟରୁ। ଜୟ ଜୟ ଦୁର୍ଗେ ମାଗୋ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ। ଚଣ୍ଡମୁଣ୍ଡ ଆଦି ଦୁଷ୍ଟ ଦୈତ୍ୟ ନିଷୁଦନୀ। ଦେବତାଙ୍କୁ ଅଭୟ ତୁ ହେଉ କାଳେ କାଳେ। ରକ୍ତ ବୀର୍ଯ୍ୟ ବଂଶ ନାଶ କଲୁ ଅପହେଳେ। ଚରାଚର ଜୀବ ଜନ୍ତୁ ତୋ ଗର୍ଭରୁ ଜାତ। ତେଣୁ ଏ ଜଗତ ମଧ୍ୟେ ତୁ ହି ଆଦିମାତ। ମୁଦିନ ଅଚ୍ୟୁତ ଦାସ ତୋ ପାଦେ ପ୍ରଣତି। ବିନୟରେ କରୁଅଛି ଆଗ ଭଗବତୀ। ମୋର କେତେ ବୁଦ୍ଧି ବଳ ବିଚାର ବା କେତେ। ଲେଖୁଛି ଏ ହରି ବଂଶ ଆଶ୍ରା କରି ତୋତେ। କଂସ ସଭା ଶୁକ ବୋଇଲେ ଭୋ ରାଜା ସାବଧାନେ ଶୁଣ। ଏଥି ଉତ୍ତାରେ ଯେ ମନ୍ତେ କଲା କଂସ ରାଣ। ଭଣଜାମାନଙ୍କୁ ବଦ୍ଧ କରି କଂସ ବୀର। ଶତ୍ରୁକ୍ଷୟ ଗଲା ବୋଲି ହରଷ ପାର। ଦିନେ କଂସ ରାଜା ସମଦଣ୍ଡକୁ ଅଣାଇ। ସଭା ସ୍ଥାନରେ ବିଜେ କଲେ ନୃପ ସାଇଁ। ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ପୁରୋହିତ ଆଦି ବିଦ୍ୱଜନ। ଭାଇ ବନ୍ଧୁ ସହୋଦର ସକଳ ସୈନ୍ୟ। ଅଷ୍ଟମଲ୍ଲ ଆଦି କରି ସୁନାସ ସହିତେ। ସଖା ଅମାତ୍ୟ ବିଷୋଇ କରଣ ହିଁ ଯେତେ। ସନ୍ନିଧେ ବସାଇ ସଭା କରି ନୃପମଣି। करे खड़ग धरिण झमकाई पुणी। बोइले नारद जहा कही गले मते। निरते मोहि से कथा धरी थाई चिते। मोहर भग्नि देवकी नामे जेउ नारी। आठ पुत्र देव बोली अछि सत्य करी। आठ भण जामु बधी पारे जेबे धरी। देबे दानबे नहिबे केही मते सरी। जुगे जुगे अजरामर हेब मोर देही। एमंत बोली नारद मुनि गले कही। एबे तार षड पुत्र आम्भे कलु क्षय। आउ बेनी पुत्र मारी होइबु निर्भय। उग्रसेने राई आज्ञा देला नृपवर। भोता तो ए कथारे तो प्रते नाही मोर। जेबे पिता तोर मते अछ ईशुदया। जतने जगिति बुन करी मते माया। तुम्भे प्रियर परम गुरु जे देवता। यद्यपि तव चरणे सेबे मोर पिता। अनुग्रह जेबे तोर अछि देव स्वामी। झियो जोईंक स्नेहरे न हुअतु भ्रमी। पुत्र हत्यारे लागिब तार महापाप। उग्रसेन बोले शुणी बढ़ी संताप। तुम हर पंचभूत आत्मा को जे साहा। आश्रा करी अछि बाबू तोर दुई बाहा। ए जदु भोज वंशरे चंद्र मातु बाबू। अनेक पुण्य पाइछि पुत्र तुम सबु। एतर प्रसादे आम्भे राज राजेश्वर। शपथ द्वीप पृथ्वीर अटई ठाकुर। एकाए मथुरा राजे मुसिना कारिणी। स्वर्ग मर्त्य पाताले तू हेलु नृपमणि।
सकल देवता तोते करंती सम्मान एहा ही अर्जीव आउ कह केउ पुण्य निश्चिंत होइली एबे तोर परसादे पूर्वरु मत प्रसिद्ध होइला कएबे तो परा पुत्र की बिना तपे अर्जी पारी त्रैलोक्य भितरे तू एका दंडधारी जेबे मार अंतर्गते थिब तोते माया रौरव नरक पड़िब मकाया बाबू तो जीवन्ते मोर सबु सुख अछि तोर भावे आंभर काहीं नाही किछि पितार छामुरे जेबे पुत्र हुए दक्ष संसार भितरे नाही तार समकक्ष कंस बोलई भोता तो तब परसादे अन्य परमाद मोते नाही काहीं हादे एकमात्र कए कथा होइछि असाध्य देवकी पुत्र करिब मोते प्राणे बध नारद महामुनि जे कहिछन्ति मोते देवकी अष्टम पुत्र मारिब जे तोते तुम्भ बिना नकुम प्रते नाही तात तेणु विचारी विचारी कहिए मंत एबे एबे निपुत्रंकु दृढ़ करी रख एहा निबारी पारिले प्रतिज्ञा म देख सकल ब्रह्मांड साध्य करी विषमरे इंद्र आदि दिगपाल नथिबे स्वर्गरे सकल देवतांकु मु देवई घउड़ी बळेशुर सिंहासने बसिबि मु माड़ी ए मर्त्य मंडले तात हेबु महाराजा दिगपाल समाने तू पाउथिबु पूजा जेबे जान ए बचन गोटा लंगी बई भो पिता तो हर पादे दोरे हाहे बई जेबे जान ए बचन गोटा लंघी बई भो पिता तो हर पादे दोरे हाहे बई एते बोली पिता पादे नमस्कार करी बाहुड़ी अंतपुर को गला दंडधारी कंस उठी जानते सभा गोटा मौलिला जे जाहार पुर को तो सुखे चली गला कंसर प्रताप गण जगते विख्यात कहन्ति जे सुक मुनि शुण परीक्षित श्रीहरि वंश पुराण जाक पुण्यमये दशमे दशम अध्याय समाप्त हुए बंदई जे वेद व्यास परम ईश्वर 18 खंड पुराण आज्ञारे जाहार शोभित कृष्ण पिंगल जटा जार माथे पंचमुद्रा ब्रह्मखंड शोभित जा हस्ते कपिलामल विभूति भूषण जा अंग भ्रमंती अनेक शिष्य सदा जार संग मर्कत कुंडल बेनी 100 गंड स्थल मध्याह्न आदित्य ज्योति बदन मंडल कटी तटे शोभा पाए सरोझिन बास अशेष ब्रह्मांड कथा जार गर्भे बास परम पंडित स्वामी शोभा अनुपम वेद भाग करी वेद व्यास जार नाम अनंत कोटि विद्यार तहि जाहा विधि सकल ग्रह मानंकु अछ तुम्भे साधी 60 कोटि जे ग्रंथ मुखे बखाणिली सकल शास्त्र पुराण सोई छारे कली
स्वामी जे विद्या नाटक कल यथा विधि 14 लोके से ग्रंथ होइला प्रसिद्धि सकल विद्या तुम्भर साधने साध्य अव्यक्त पुरुष तुम्भे अबोधकु बोध्य नमोरि कुल इंद्र नमो वेद व्यास पंडित लोक मंडित परम पुरुष विष्णु कीर्ति बखाणिब दिव्य मूर्ति धरी तुम्भंकु ए संसार रे नाही केही सरी ओंकार तु वर्तमान लकार पर्यन्ते दिव्य चक्षुरे प्रसन्ने दृष्टि दिय मते तुम्भे मते सुप्रसन्न हुओ विद्यावंत कहिबि मु पुण्य ध्वनि श्री भागवत तुम्भे पुराण करिछ जाहा शुद्ध चित्ते मुले खई लोक मनोरंजन निमन्ते सकल प्राणी संसारे मोहे छन्ति रही पुण्य बोली विचार त न करन्ति केही छाड़ी पुण्य सद मार्गे बुड़ी भव जले गोविंद नाम गोटिकी पासोरी सकले शारदांक अनुग्रहे भागवत बाणी संसार जनमुकत हेबे हासुणी ए जे हरि वंश ग्रंथ हटे पुण्यमय शुणी ए ग्रंथ को जने पाप कर क्षय जन्मे जन्मे अपुत्रिक हटई जे प्राणी पाइबे अवश्य पुत्र ए पुराण शुणी धन जन गोप लक्ष्मी जे जाहार इच्छा ए ग्रंथ शुणी पूरीब तांक मन बांछा श्रीकृष्ण चरण तले देई निज मन कहई अच्युतानंद दास ए पुराण देवकीर शोक और जमुना कूले यशोदा संगे भेट एथु अनंते कहंती जे पुणी सुख जति शुण सावधाने तुह परीक्ष नृपति श्री भागवत पुराण सार पुण्य निधि मनोवांछा पूर्ण करे दिए सर्व सिद्धि सुदेवर पुत्र जेऊ वसुदेव वीर वशिष्ठ से सुपंडित धार्मिक सुधीर पवित्र विष्णु वंशित अच्छी शुद्ध शाली संग्राम रे महाजिता ओटे महाबली मधुबन कटकरे मंत्री शिरोमणि गोमाता देवीर सापे कश्यप जे मुनि पृथ्वीभारा निवारणे से कश्यप मुनि वसुदेव रूपे जन्म होइछि अवनी से अदिति से देवकी होइछन्ति जात ता गर्भरु नारायण होइबे संभूत वसुदेवर भारी जा प्रियवती श्रेष्ठ केते झिंगा सही ताकू असुर पापिष्ठ षडपुत्र कुमाइला धरी महापापी से कथा भाली देवकी होई संतापी 107 भार जारे रोहिणी जे श्रेष्ठ एते कष्ट देला मते भाई जे पापिष्ठ स्वभावे ज्येष्ठ भारी जा अटई रोहिणी मुहि सौभागी जेणु राजार भौणी 107 भारी जारे श्रेष्ठ आम्भे बेनी परीक्ष नृपति आगे कह सुक मुनि एथु अनंतरे पुणी केते दिन गला देवकी देख जे पाका स्पर्श होइला मार्गशीर शुक्ल त्रयोदशी गुरुवार
रोहिणी नामे नक्षत्र अटे से दिनर वृष चंद्रर 60 दंड तही भोग तैतील नामे करण शिव नामे जोग से दिन देवकी देवी शुद्ध स्नान पाली जमुना नदी को देवी गले बुड़ पाली रोहिणी संगे अनेक परिवारी मेले बेनी महादेई रवि उदयर बेले नदीर तीरे प्रवेश हेले जाई बाली जलर भितरे जाई पशिले सुंदरी तैल एला मानंगे करिले पुत्र मानंकु सुमरी कले गुरु ताप नदीर भितरे देवी होइले कांत गत कथा सुमरिण कांदंती बहुत लोक व्यवहारे मुहि हेली जेते दुखी धर्म बिना जिणी बाकु नाही अन्य साखी रूपवंत षड पुत्र कष्टे जात कली गर्भरे बहिली किंतु कोले न धरिली मोहर कनिष्ठ भाई अटे जेउ कंस बाळ हत्या कला ताकू न लागई दोष पाप को मनरे भय न करी से रजा निर्दोष रे कचाड़िला 6 भणजा एमंत मने विचारी करई रोदन नयनरु अश्रु जल बहे घन घन पुत्रंक रूप बाहुनी कांदे राज जेमा शोक भरे नदी तीरे वसुदेव बामा आहारे दैव मते देलु पुत्र कष्ट केते घंचालन करे दुष्ट कंस नष्ट षड पुत्र रजिली माइला से पापी सोदर संपद मोर विपद स्वरूपी केवण पुरुष पूर्वे देला अभिशाप एते काले मते आसी घोटिला से पाप भो धर्म देवता एबे प्रतिकार कर शोक जले बुड़िली मु धरिण सर पवित्र भोज वंशरे होइली मु जात इंदुमती देवी मोर अटे निज मात नृपति उग्रसेन से अटे महाबली ताहार ज्येष्ठ दुहिता मुहि शुद्धशाली देवदलन जे कंस सान भाई मोर दारुण दुख देउछि आपणा सोदर ए संसार मध्यरे मु एका मंद भाग्य अपुत्रिक हेली मोते थिला एही जोग काहा आगे कहिबई मोर दुख कथा भो धर्म देवता फेड़ मो दुख अवस्था एते बोली देवतांकु देवी सुमरिले उच्चे सुंदरी बहुत रोदन जे कले शपथ समुद्रे पशि न तिंतिला पाद राजार कुमारी होई न गला मखेद केते मु सहिबी गर्भ कष्ट मने कह निश्चय नले पशिते जीविए देह नहिले मोर तंटी मु काटी बिकटीरे हेउ पछे आत्महत्या झांसी विषागरे देवकी बिकल देखी रोहिणी बिकल कमल नयन फाटी बहे अश्रु जल देवकी पारु से जेते परिवारी थिले जे मांकर रोदन शुणी रोदन से कले एकाले जमुना नदी दक्षिणर कूले
ଯଶୋଦା ଗୁଆଳି ସ୍ନାନ କରୁଥିବା ଜଳେ। ନନ୍ଦ ନାମେ ଗୋପାଳ ଯେ ଗୋପ ନୃପମଣି, ଯଶୋଦା ନାମେ ତାହାର ଅଟଇ ଘରଣୀ। ଅଛନ୍ତି ସେହି ଅନେକ ଗଉଢ଼ୁଣୀ ମେଳେ, ଦଧି ବିକି ଆସି ସ୍ନାନ କରୁଥିଲେ ଜଳେ। ଉତ୍ତର କୂଳରେ ରହି କାନ୍ଦନ୍ତି ଦେବକୀ, ସର୍ବଗୋପାଳୁଣୀ ମେଳେ ଗଲେ ତାକୁ ଦେଖି। ଦେବକୀକୁ ବେଢ଼ିଲେ ସେ ସତେ ପୁର କରି, ଏକୁ ଏକ ପ୍ରବୋଧନ୍ତି ମିଳି ସର୍ବନାରୀ। ଯଶୋବନ୍ତୀ ବୋଇଲେ ଗୋ ଶୁଣ ପ୍ରାଣ ସହି, କିମ୍ପା ସନ୍ତାପ କରୁ ଗୋ ବଥାଇବ ଦେହି। ଆଗୋ ଯାହା ଅର୍ଜି ଥାଇ ପଛେ ତାହା ଭୁଞ୍ଜି, ଚିତ୍ରଗୁପ୍ତ ଲେଖି କରି ରଖିଥାନ୍ତି ପାଞ୍ଜି। ଯାହା ଅର୍ଜି ଅଛ ତୁମ୍ଭେ ଭୁଞ୍ଜିବ ନା ବଳେ, ବିଧାତା ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଖଞ୍ଜି ଅଛି ସଦା କାଳେ। ଯାବତ କଥା ତୁମ୍ଭର ଜାଣେ ମୁଁ ସକଳ, ସମ୍ଭାଳ ତ ଶୋକ ମନ ନୁହେଁ ଗୋ ବିକଳ। ପ୍ରସ୍ତାବେ କହନ୍ତି ଲୋକେ ଏବେ ତୁମ୍ଭ କଥା, ତାହା ଶୁଣି ମନେ ମୋର ପାଇ ବଡ଼ ବ୍ୟଥା। ଏକ ପୁତ୍ର ମଲେ ଜାଣି ଗର୍ଭ କଷ୍ଟ ଯେତେ, ଗର୍ଭତେ ସ୍ତ୍ରୀ ମାନେ ତ ଜାଣନ୍ତି ସମସ୍ତେ। ଷଡ଼ ଗୋଟା ପୁତ୍ର ତୋର ନିମିତ୍ତେ ଗଲେ, ଏବେ ଦନା କାହା ଆଗେ କି ହେବ କହିଲେ। ସୋଦର ଭାଇ ତୁମ୍ଭର ଏଡ଼େ କନିରାସ, ସ୍ୱହସ୍ତେ ଭଣଜା ମାନ କଲା ସବୁ ନାଶ। ଏଡ଼େ ନୀତି କିମ୍ପା କରେ କଂସରାୟ, ପାପକୁ କି ତାହାର ଗୋଚିତେ ନାହିଁ ଭୟ। ଭାଇ ହୋଇ ତୋତେ କିମ୍ପା ନ କଲା ସେ ଦୟା, ଏଥକୁ ଚିନ୍ତା ନ କର ତୁ ଗୋ ରାଜକାୟା। ଏ ତୁମ୍ଭ ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଆନେ ଦୋଷ ନ ଦେ, ଦୁଃଖ ତୁମ୍ଭର ଅଳପ ଦିନେ ଯିବ ହାଦେ। ପିତା ପ୍ରସାଦେ ଅପୂର୍ବ ଅଛି ତୋତେ କିସ, ଏଛାର କଥାକୁ କିମ୍ପା ହେଉ ଅସନ୍ତୋଷ। ଯେତେକ ଶୋକ କରିବ ଦେହ ପାଇ ବ୍ୟଥା, ଗଞ୍ଜି ସିନା ହୋଇବ ଗୋ ନ ରହିବ କଥା। ଏ ମୋର ପ୍ରବୋଧ ଘେନି ହୁଅ ମାତ ତୁନି, ଦେବକୀ ଲୁହ ପୋଛନ୍ତି କରେ ବସ୍ତ୍ର ଘେନି। ଦେବକୀ ବୋଇଲେ ସଖୀ ଦେଖ ମୋର କଷ୍ଟ, ଏତେ ଝିଙ୍ଗାସ କରୁଛି ମୋର ଭାଇ ଦୁଷ୍ଟ। ପୁତ୍ରଙ୍କର ଶୋକ ମୁଁ ଗୋ ନ ପାରଇ ସହି, ଯମୁନା ଜଳରେ ଝାସ ଦେବି ଆଜ ତହିଁ। କାହିଁ ଥିଲା ମୋହର ଗୋ ଏହି ଘଟ ସୂତ୍ର, ଦେଖୁ ଦେଖୁ ମରାଇଲି ଷଡ଼ ଗୋଟା ପୁତ୍ର। ସ୍ତ୍ରୀ ସଂସାର ମୋତେ କି ଏଥୁ ଅଛି ଲଜ୍ଜା, ନିଶ୍ଚୟ କରିବି ଏହି ଦେହୁ ପ୍ରାଣ ତେଜା। ଯଶୋବନ୍ତୀ ବୋଇଲେ ମୁଁ ଭାଳଇ ଗୋ ମନେ, ମୋତେ ଦୃଶ୍ୟ ହେଉଅଛି ଦୁର୍ଲଭ ଶଙ୍କୁନେ। ବାମ ନୟନ ମୋହର ସ୍ଫୁରୁଅଛି ଢାଳେ, ଦେଖ ଆମ୍ଭ ଆଗରେ ଗଉଡ଼େ ଶଙ୍ଖ ଚିଲେ। ଦଧି ମାଛ ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ସବୁ ଶୁଭ ଦେଖି, ଏବେ ଏ ତୁମ୍ଭର ଆତ୍ମା ସ୍ଥିର କର ରଖି। ସକଳ ଦୁଃଖ ଆଜହୁଁ ଯିବ ତୋର କ୍ଷୟେ, ଏସନେକ ଦୃଶ୍ୟ ମୋତେ ହୋଇଲା ଗୋ ମାଏ। ଷଡ଼ ପୁତ୍ର ନାଶ ଗଲେ ନ ଭାଳ ତୁ ମନ, ଶଙ୍କୁନେ ଜାଣିଲି ତୋର ଦିଶିଲା ଗୋ ପୁଣ୍ୟ। ଏକଥା ପ୍ରତେ ଯେବେ ନ କରୁ ସଙ୍ଗା ତୁଣି,
मोहर पुत्र होइले देवी तोते आणी। मोर तिनि बार सत्य सत्य एही कथा। आउ सखी मनरे गो न पाओ तू व्यथा। विनय करी बोलुछि तोते शुभ्र केशी। बाहुडिनी जनबरे जाओ घेनी दासी। जगत तारण पुत्र तुम्भर उदरे। जात हेबे दिशे मते एहा संकुनरे। सबु काले प्राणींकर नथाएटी दुख। समय कष्ट पाइले समय क सुख। रात्र कहइले पुणी दिवसे कहोई। शुभ थिले अशुभ ही पाखे पाखे थाई। स्त्री एक होइले जे पुरुषे कहोई। चिंता न करो गो तुम्भे आउ एथिपाई। भल मंद एक ठाबे हुई संजोग। पुण्य करिथिले मध्य थाई पाप भोग। तुरा जदुहिता मागो जन्म कालु सुखी। प्रकारांते धाता सिना करुअछि दुखी। एबे निश्चय दिसिला मागो शुभ कथा। आज हूँ मनरु मागो छाड़ तोर व्यथा। अनेक प्रकारे पुणी जशोदा तियारी। जमुना को पारी होई गले जे झापुरी। देवकी को जशोदा जे कही आग बढ़ी। जशोदा बचने देवी सबु चिंता हुड़ी। वसुदेवर भवने देवकी प्रवेश। जशोदा देवी जे गले आपणा बास। जे जाहार नित्याचारे रहिले सकल। एकमात्र देवकी जाहुअंता विकल। भोजन शयन गृह धन मान आदि। नित्य आचार जे मन्ते थाई जथा विधि। जयतु शारदा मागो झंकड़ बासिनी। बाणपुरे भगवती नाम छुघेनी। महोदधितिरे नाम अटई विमला। भैरव रूपकु धरी बोलाउ हिंगुला। जाजपुरे होई अछि तो नाम बिरजा। आश्विन मासरे पाउ नाना बळी भोजा। सुकृति सानंक गृहे बोलाउ तु लक्ष्मी। पापी मानंकर घरे तु पुण्य लक्ष्मी। साधु हृदय श्रद्धा तु ही ज्ञानी हृदय ज्ञान। कुलीन हृदरे लज्जा रूपे थाई पूर्ण। तो पादरे नमस्कार करुअछि मुहि। जगत को रक्षा कर आगो महामाई। मुमूर्ख अच्युत दास न जानई किछि। केवल तो पाद पद्मे चित्त रखिअछि। देवकीर गर्भपात एवं रोहिणीर गर्भधारण। कहन्ति जे सुक मुनि शुण परीक्षित। पुण्यमय चरित ए हरिवंश ग्रंथ। एथु अन्ते दिने वसुदेवर घरणी। पल्यंकरे निद्रा जाइथिले एकाकिनी। घोटी अछि अंधकार निशान बघड़ी। उत्तान शयने बामा पल्यंके पहुड़ी। सबु बेले दुखानल दहुथाए मन। अचेष्ट निद्रारे तही देखिले स्वपन। अशेष लोकर शोक अंगे पर काशी। नीलांबर प्रभु आगो विजे कले आसी। कल्पांत वृक्षर पृष्ठे बसी जोगेश्वर।
ରେବତୀଙ୍କୁ ଧରିଛନ୍ତି ଆପଣା କୋଳର। ଆକାଶରେ ଦେବଗଣ କରୁଛନ୍ତି ସ୍ତୁତି। ଚଉପାଶେ ପାରିଷଦ ଗଣ ବେଢ଼ିଛନ୍ତି। ଏମନ୍ତ ଅଦ୍ଭୁତ ରୂପ ଧରି ଦେବ କାଶୀ। ସ୍ୱପ୍ନରେ ଦେବକୀ ଆଗେ ପ୍ରବେଶିଲେ ଆସି। ଧରଣୀର ଭରାଭର ଉଶ୍ୱାସିବା ପାଇଁ। ଦେବକୀ ଗର୍ଭରେ ଠାବ ମାଗନ୍ତି ଗୋସାଇଁ। ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ବିଷ୍ଣୁଙ୍କର ସାପେ ଅନୁକ୍ରମ। ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ବୋଲନ୍ତି ଶିବ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଯୋନି ଘେନ। ସାପ ପରାପତ ମୁହିଁ ହେଲି ତୁମ୍ଭ ଯୋଗେ। ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଜନ୍ମ ହେବ ତୁମ୍ଭେ ମୋର ସଙ୍ଗେ। ଦେବକୀ ଗର୍ଭରେ ବାସ ଈଶ୍ୱର ମାଗନ୍ତି। ସ୍ଫଟିକ ପରାଏ ଶୁକ୍ଳ ଯାର ଦେହ ଜ୍ୟୋତି। ଶିରେ ଶୋହେ ସପ୍ତ ଫେଣି ସୁସଞ୍ଜତ ଜଟ। ରତନ କୁଣ୍ଡଳ କର୍ଣ୍ଣେ ଦିଶେ ଝଟ ଝଟ। କପିଳାମଳା ବିଭୂତି ସର୍ବାଙ୍ଗେ ଲେପନ। ବିକଚକମଳ ନେତ୍ର ଅତି ଶୋଭାବନ। ହୃଦୟ ବିଶାଳ ଦିଶେ ମେରୁ ଖମ୍ବ ଜିଣି। ବେନି ଭୁଜେ ଶୋହେ ହଳ ମୁଷଳ ଯେ ପୁଣି। ଡମ୍ବରୁ ସଦୃଶ କଟି ବୃଷାଳ ଜଘନ। ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗର ଶୋଭା ଦିଶେ ଆନୁଆନ। ଏମନ୍ତ ସ୍ୱରୂପ ଧରି ପ୍ରଭୁ ଦିଗବାସ। ଦେବକୀ ସନ୍ନିଧେ ଆସି ହେଲେ ପରବେଶ। ଆଶ୍ୱାସୀ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ବସୁଦେବ ନାରୀ। ଜଗତ କାରଣ ଅଟୁ ଆମ୍ଭେ ତ୍ରିପୁରାରୀ। ପ୍ରାଣୀମାନଙ୍କର ଆମ୍ଭେ ଆରତ ଭଞ୍ଜନ। ତୋ ଆରତ ଦେଖି ଆଜ ହୋଇଲୁ ପ୍ରସନ୍ନ। ଉଠ ଉଠ ଦେବକୀ ଗୋ କେତେ ନିଦ୍ରା ଯାଅ। ମୃତ ପୁତ୍ର ସୁମରି ତୁ ଆରତ ନ ହୁଅ। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଅନାଦି ଶିବ ମଞ୍ଚେ ହେ ବୁଜାତ। ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲୁ ଗର୍ଭେ ଠାବ ଦିଅ ମାତ। ପୃଥିଭାରା ନିବାରଣେ ନିଶାଚର ଗଣ। ସଂହାରିବୁ ତୋ ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହୋଇ ଜାଣ। ଗୁହାରି କରିଲେ ଦେବ ବହୁତ ବିକଳେ। ଅସୁରଙ୍କ ଭାରେ ପୃଥ୍ୱୀ ଜୀବର ସାତଳେ। ଦେବଙ୍କ ଗୁହାରି ଶୁଣି ଚିତ୍ତେ ହେଲା ଦୟା। ତେଣୁ ହରିହର ଦୁହେଁ ଧରି ନରକାୟା। ଅସୁରଙ୍କୁ ବଧ କରି ରଖିବୁ ଜଗତ। ଏକଥା ପୂର୍ବରୁ ଜାଣ ହୋଇଛି ନିଶ୍ଚିତ। କଶ୍ୟପ ଦିତି ତୁମ୍ଭେ ପତି ପତ୍ନୀ ବେନି। ମଞ୍ଚପୁରେ ଜନ୍ମି ଅଛ ପୂର୍ବ ସାପ ଘେନି। ଗାୟତ୍ରୀ ଦେବୀର ସାପେ ମାନବ ଶରୀର। ପାଇଅଛ ଆମ୍ଭ ଯୋଗେ କରିବ ନିସ୍ତାର। ଏକଥାକୁ ମିଥ୍ୟା ବୋଲି ନ ବିଚାର ଚିତ୍ତେ। ତୋ ଗର୍ଭ ଗୃହରେ ମାତ ଠାବ ଦିଅ ମୋତେ। ଦୟାମୟ ଶିବଙ୍କର ଦିବ୍ୟ ରୂପ ଦେଖି। ନିଦ୍ରାରେ ଦେବକୀ ଦେବୀ ଚାହିଁଲେ ନିରେଖି। ଅପୂର୍ବ ସୁନ୍ଦର ରୂପ ତେଜରେ ପ୍ରବଳ। ବେନି କରେ ଶୋଭା ପାଏ ଲଙ୍ଗଳ ମୂଷଳ। ସାକ୍ଷାତ ଈଶ୍ୱର ରୂପ ଆଗେ ଦେଖି ରାଶି। ବିନୟରେ ଜଣାଇଲେ ଯୋଡ଼ିବେନି ପାଣି। ଯୋଗାଧି ପୁରୁଷ ତୁମ୍ଭେ ସର୍ବ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ। କି କାରଣେ ମୋର ପୁରେ ବିଜେ କଲ ସ୍ୱାମୀ। ରାଣୀର ବଚନ ଶୁଣି ପ୍ରଭୁ ବଳରାମ। ବୋଲନ୍ତି ତୋ ଗର୍ଭେ ଆମ୍ଭେ ହୋଇବୁ ଜନମ। ଦେବତାମାନଙ୍କ ହିତେ ମର୍ତ୍ତ୍ୟେ ଅବତରି।
ପୃଥ୍ୱୀ ଯାକ ଉଶ୍ୱାସିବୁ ଅସୁରଙ୍କୁ ମାରି କଂସ ଆଦି ଅଷ୍ଟମଲ୍ଲ କରିବୁ ନିଧନ। ଏକଥା ତୁ ଜାଣି ମାତ ଗର୍ଭେ ଦିଅ ସ୍ଥାନ। ପୁତ୍ର ରୂପେ ଜାତ ହୋଇ ଫେଡ଼ିବୁ ତୋ ଦୁଃଖ। ଆଜଠାରୁ ମନେ ଆଉ ନହୁ ଅବିମୁଖ। ଦେବକୀ ବୋଇଲେ ବାବୁ ତା ମତେ ନ କହ। କିମ୍ପାଇଁ ନାସିବୁ ତୋର ଏ ସୁନ୍ଦର ଦେହ। କନ୍ଦର୍ପ ନୁହଁ ସମ ତୋ ରୂପକୁ ତିଳେ। ତୁ କିମ୍ପାଇଁ ନାଶ ଯିବୁ ମୋ କର୍ମ ଦୁର୍ବଳେ। ପୋଡ଼ୁ ପୋଡ଼ୁ କର୍ମ ମୋର ନ କହ ଏ କଥା। ତୋ ମୃତ ବଚନରେ ଲାଗୁଅଛି ବ୍ୟଥା। ଯେବେ ମୋ ଗର୍ଭରେ ଜାତ ହେବୁ ଆପେ ଲୋଡ଼ି। ଜନ୍ମିବା ମାତ୍ରକେ କଂସ ମାରିବ କଚାଡ଼ି। ଚାଣ୍ଡାଳ ନିର୍ଦ୍ଦୟ ମୋର ଭାଇ ବଡ଼ ଦୁଷ୍ଟ। ଷଡ଼ପୁତ୍ର ମୋର ବଧ କଲା ସେ ପାପିଷ୍ଟ। ଆଉ ବେନି ପୁଅ ଯାଏ ସେ ନିଶ୍ଚେ ମାରିବ। ପଣ କରିଅଛି କଂସ ଅହନ୍ତା ସାଧିବ। ମୁହିଁ ଅଭାଗିନୀ ବାବୁ ନ ଲଡ଼ଇ ତୋତେ। ବିଧାତା ପୁରୁଷ ଦଣ୍ଡ ଦେଉଅଛି ମୋତେ। ଏତେ କହି ଦେବି ତହୁଁ ହୋଇଲେ ମୌନ। ଆଶ୍ୱାସୀ କହନ୍ତି ପୁଣି ତାକୁ ବଳରାମ। ସାପ ପାଇଅଛୁ ଆମ୍ଭେ ମର୍ତ୍ତେ ହେବ ଜାତ। ଏଣୁ ତୋ ଗର୍ଭରେ ମତେ ଠାବ ଦିଅ ମାତ। ଦେବକୀ ବୋଇଲେ ମୋର ସନମତ ନାହିଁ। କଂସ ହସ୍ତେ କିମ୍ପା ଦେବି ଗର୍ଭ କଷ୍ଟ ସହି। ଷଡ଼ପୁତ୍ର ଦେଇ ଦୁଃଖ ପାଇଲିଣି ଯେତେ। ସେ କଥା ତୋ ଆଗେ ଫେଡ଼ି କହିବି ମୁଁ କେତେ। ବଳରାମ ବୋଇଲେ ତୁ ଜାଣୁ ନା ଗୋ ମାତ। ଛାର କଂସାସୁର ବଳେ ମୁଁ ନୁହଁଇ ହତ। କଂସ ଆଦି ଅସୁରଙ୍କ ଭାରା ନ ସହିଣ। ବୋଧେ ବିପଶିଲା ବ୍ରହ୍ମା ପାଦରେ ଶରଣ। ପୁଣି ଦୁଃଖେ ଜଣାଇଲେ ଦେବତା ସକଳେ। ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଜନ୍ମ ହେବୁ ଆମ୍ଭେ ସେହି ଛଳେ। ତ୍ରେତା ଯୁଗେ ହୋଇଥିଲୁ ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ। ପୃଥ୍ୱୀ ଭାର ହରିବାକୁ ବଧିଲୁ ରାବଣ। ରାବଣକୁ ମାରି ସ୍ୱର୍ଗେ ହେଲୁ ପରବେଶ। ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ଦୋଷ ଦେଲେ ସକଳ ତ୍ରିଦୋଷ। ତେଣୁ ହରିହର ଦୁହେଁ ପାଇ ଅପମାନ। ଅନନ୍ତ ଶଯ୍ୟାରେ ଯାଇ କରିଲୁ ଶୟନ। କଳା ଶୁକ୍ଳ ବେନି ଲୋମ ଟୁ ଜାଣ ଆମ୍ଭେ। ବେନି ଆତ୍ମା ଜାତ ହେବୁ ଏବେ ତୁମ୍ଭ ଗର୍ଭେ। ଅବତାର ଛଳେ ବଦ୍ଧ କରିଛି ଦାନବ। ପୂର୍ବରୁ ଘଟଣା ଏହା କରିଛି ଦଇବ। ଆମ୍ଭଙ୍କୁ ତୁ ପୁତ୍ର ରୂପେ ଧରିବୁ ଯେ କୋଳେ। ତେଣୁ ଘୋର ତପ କରିଥିଲୁ ପୂର୍ବ କାଳେ। ଦେବକୀ ବୋଇଲେ ତୁ ଯେ ଅଯୋନି ସମ୍ଭୂତ। ମାନବ ଯୋନିରେ କିମ୍ପା ମର୍ତ୍ତେ ହେବୁ ଜାତ। କାହାର ଅପରାଧ ପୂର୍ବେ କଲୁ ଯୋଗେଶ୍ୱର। ମର୍ତ୍ତେ କିମ୍ପା ବହିବୁ ତୁ ମାନବ ଶରୀର। ଈଶ୍ୱର ବୋଇଲେ ମାଗ ପୂର୍ବ ଘଟ ସୂତ୍ର। ମେଣ୍ଠଣ ନହିଲା ନିଶ୍ଚେ ହେବୁ ତୋର ପୁତ୍ର। କାମ ଅର୍ଥେ ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ କୋପିଲେ। ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଜନ୍ମ ହୁଏ ବୋଲି ଶାପ ଦେଲେ। ମୋ ସକାଶେ ନାରାୟଣ ପାଇ ଅଭିଶାପ। ସେହି ମଧ୍ୟ କୋପ କରିଦେଲେ ମୋତେ ଶାପ। ବୋଲଇ ତୁ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଲୋକେ ଜନ୍ମିବୁ ଈଶାନ।
दुष्ट दैत्य संहारिबा आम्भे निजन बारंबार जन्म हेबी मुहि भूमि भागे तू मध्य सहाय होई थिबु मोर संगे तेणु आम्भे दुहे पुत्र नर रूपे जात प्रति जन्मे हेउथिबु तू आम्भर मात एते कही राणी आगे प्रभु हळ पाणी चाहूँ चाहूँ अंतर्ध्यान हेले सेही क्षणी पुणी ही देवकी देवी निद्रारे मोहित देखिबार कथा मन भूलिला तोरित दैव मायारे देवी मोहित जे पुणी मन तार भुलाइले प्रभु हळ पाणी जे बण चरित देवी देखिला स्वपने दैवी माया बळे ताहा न रहिला मने कहन्ति श्री शुक मुनि शुण महाराजा आर दिन पति पत्नी कले एक सजा विधातार घट सूत्र पूर्वर लिखन बळे आसी भोग हुए न हुआन लिहंता विहंता जहा अछि निरीभाई पूर्व संचित कर्म से केबे आन नही बढ़िला पीरती दुहे होइले हरस से दिन देवकी देवी हेले गर्भवास दिन कु दिन उदर हेला वर्धमान बेळु बेळ अंग शोभा दिशे भिन्न भिन्न नीलांबर प्रभु गर्भे विजे कले आसी कोटिए ब्रह्मांड शोभा जार रूप राशि निरंजन स्वामी से जे महाजोगेश्वर कुंद इंदु परी दिशे शरीर जाहार जारु पर कोटि काम नुहे समसरी जाग होम कार्य जाकु प्रथम रु करी से स्वामी धरणी भारा निवारण अर्थे विजे कले देवकीर गर्भ अंतर्गते तेणु जे देवकी देवी दिशिले सुसंच तुलना नाही जे स्वर्गर सातल मंच जार नाम काम पाळ अटई जुकते चराचर पृथ्वी तोଳି पारई किंचिते अंगे पूरी थिबा रुटी बल पराक्रम अति बळे बलराम बोली जार नाम सदानंद पुरुष से जोगींकर गति से जहूँ देवकी गर्भे कले अवस्थिति सुंदर दिशिला तेणु वसुदेव बामा बेळु बेळ बुद्धि हेला अंगरे सुषमा एथु अनंतरे शुण परीक्ष राजन पुणी से देवकी देवी देखिला स्वपन पलंकरे शोइथिला निशा अर्ध जामे बलराम रूप पुणी देखिला स्वपने काम पाळ रूप देखि पूर्वर स्वपन चित्तरे चितोई बामा उठिला बहन तद अन्ते विचारिण देवी हृदगते मणाई कहिले वसुदेवंक ग्रते सावधाने जे सुरी बाहेउ प्राण नाहा आज रजनी रे स्वप्न देखिली मु जाहा अद्भुते आकाशरु खसिला कि शशि शुक्लांबर शरीर मो गर्भे गले पशि जेते बेले मो गर्भरे प्रवेशिले झसी उपरे पर्वत माड़ी पड़िला कर्षि क्षणक समय हेला न पारई सही
ଅସମ୍ଭାଳ ହୋଇ ନାଥ ଅଇଲି ମୁଁ କହି। ବସୁଦେବ ବୋଇଲେ ଗୋ ସ୍ୱପ୍ନ କାହିଁ ସତ୍ୟ। ହୃଦେ ଚିନ୍ତା ଥିବାରୁ ଗୋ ଦେଖୁଛୁ ଏ ମନ୍ତ। ଏଥକୁ ଭ୍ରାନ୍ତି ନ କରି ଆଗ ଶୁଭ୍ର କେଶୀ। ବାହୁଡ଼ି ତୋର ପଲଙ୍କେ ସୁଅ ତୁ ଗୋ ଆସି। ବସୁଦେବ ବାଣୀ ଶୁଣି ଦେବକୀ ଯେ ଗଲେ। ଆପଣାର ପଲ୍ୟଙ୍କରେ ଯାଇ ପହୁଡ଼ିଲେ। ଶୁଣି ପରୀକ୍ଷ ରାଜନ କହେ ଶୁକଯତି। ବଳରାମ ଜଗନ୍ନାଥ ଶୁଦ୍ଧ ପୁଣ୍ୟ କୀର୍ତ୍ତି। ଦେବକୀର ଗର୍ଭେ ଦେବ କଲେ କବିଶ୍ରାମ। ପୃଥିଭାରା ନିବାରଣ ଅର୍ଥେ ବଳରାମ। ଯହୁଁ ଗର୍ଭରେ ରହିଲେ ହେଲା ବେନି ମାସ। ଦିନୁ ଦିନ ଦେବକୀର ଶରୀର ଅଳସ। ଆହାର ନ ରୁଚଇ ଯେ ନ ମାଡ଼ଇ ନିଦ। ଛନ ଛନ ମନ ପୁଣି ବଢ଼ୁଥାଇ ଖେଦ। ପ୍ରଖର ନିଶ୍ୱାସ ତାର ବହେ ଅହର୍ନିଶି। କ୍ଷଣେ ହିଁ ସୁସ୍ଥରେ ହୋଇ ନ ପାରଇ ବସି। ସଖୀ ଜନ ମାନ ସଙ୍ଗ ଛାଡ଼ିଲା ସକଳ। ଗର୍ଭର ଭାରା ନ ସହି ଖୋଜଇ ଶୀତଳ। ଅଳସରେ ଅସମ୍ଭାଳ ହେଲା ଭୂମି ଗତେ। ବିଧାତା ସୁମରି ପୀଡ଼ା ନ ସହିଆରତେ। ଏହି ମତି ହୋଇ ପୁଣି କେତେ ଦିନ ଯାନ୍ତେ। ରୋହିଣୀ ଅଗ୍ରତେ ବାଳି କହଇ ଏକାନ୍ତେ। ଭୋ ପ୍ରାଣ ସଖୀ ପାଖକୁ ମୋର ବେଗେ ଆସ। ତୋତହୁଁ ଅଧିକ ମୋର ନାହିଁ କେ ବିଶ୍ୱାସ। ଏତର ଛାମୁରେ ମୁହିଁ କହିବି କଥାଏ। ସାବଧାନ ହୋଇ ଶୁଣ ମୋର ବଡ଼ ଯାଏ। ପୂର୍ବ ଜନମରେ ମୁଁ ଗୋ କଲଇ କି ପାପ। କେବଳ ବିଧାତା ମୋତେ ଦେଲା ଅଭିଶାପ। ପାପିଷ୍ଠ ସଦର ଭାଇ ମୋର ଦୁଷ୍ଟ ନଷ୍ଟ। ପ୍ରାଣେ ନ ମାରି କିମ୍ପାଇଁ ଦେଉଅଛି କଷ୍ଟ। ରାକ୍ଷସେ ପୁତ୍ର ଦେଇକେ ସହେ ଗର୍ଭ ଶାସ୍ତି। ଭୋ ଧର୍ମ ଦେବତା ମୋର ଫେଡ଼ ମନ ଭ୍ରାନ୍ତି। ଆବର ଗୁପତ କରି କହିବ କଥାଏ। ସାବଧାନ ହୋଇ ତାହା ଶୁଣ ବଡ଼ ଯାଏ। ବିଚାରିଣ କହ ଏବେ କି ବୁଦ୍ଧି କରିବି। ଏ ଘାନ୍ତି ଗର୍ଭର ଭାରା ସହି ନ ପାରିବି। କେବଳ ପୁରୁଷ ଆସି ମୋତେ ଆଶ୍ର କଲା। ପ୍ରଥମ ମାସରୁ ଭାରା ଏଡ଼େ କହଇଲା। ଏ ଭାରା ସଖୀ ମୁଁ ପୁଣ ନ ପାରଇ ସହି। ଅତି ଅଶକତ ହେଲା ମୋହର ହେ ଦେହି। ପିମ୍ପୁଡ଼ି ଉପରେ ଯେହ୍ନେ ଗିରି ପଡ଼େ ମାଡ଼ି। କଣ୍ଠାଗ୍ରତ ହୋଇ ପ୍ରାଣ ଯାଉଅଛି ଛାଡ଼ି। ରକ୍ତ ପିଞ୍ଜ ଦିନୁ ମୋତେ ଦିଏ ବଡ଼ ଦୁଃଖ। ଏ ପୁତ୍ର ଥାନ୍ତେ କିବା ଅଛି ମୋତେ ସୁଖ। କେବଳ ପ୍ରକାରେ ପେଟୁ ପକାଇବି କାଢ଼ି। ଏଥକୁ ଉପାୟ ମୋତେ କହ ସର୍ବ ଛାଡ଼ି। ଏ ପୁତ୍ରର ଭାରା ମୁହିଁ ସହି ନ ପାରିବି। ସ୍ୱରୂପ କହିଲେ ମୁହିଁ ନିଶ୍ଚେ ନାଶ ଯିବି। ଆବର ବଚନ ମୋତେ କହ କରି ବୋଧ। ଜାତ ହୋଇଲେ କରଇ କଂସ ପ୍ରାଣେ ବଧ। ଏତେ ଦୁଃଖ ସହିବି ମୁଁ ସିନା ଗର୍ଭଗତେ। ଯେବେ ପ୍ରାପତ ନହିବ କାଳେ ମତେ। ଚାଣ୍ଡାଳ ଭାଇ ଯେ ମୋର କଚାଡ଼ିବ ନେଇ। ପ୍ରାପତ ଯେବେ ନହିବ କିମ୍ପା ଦୁଃଖ ସହି। ଏତେ ବିଚାରି ଦେବି ଗୋ କହ ସାଧ
ଅସାଧ୍ୟ କଥା କାଢ଼ି ପକାଇବି ସହି ନ ପାରିବି ବ୍ୟଥା ଦେବକୀ ବଚନ ଶୁଣି ବୋଲଇ ରହିଣୀ ଯାହା ବୋଇଲୁ ସ୍ୱରୂପ ଅଟେ ସଙ୍ଗାତୁଣୀ ସୋଦର ଭାଇ ତୋହର ଏଡ଼େ କଚାଣ୍ଡାଳ ଶିରେ ଧରି କଚାଡ଼ଇ ଜାତ ହେବା ବାଳ ଷଡ଼ଗୋଟି ପୁତ୍ର ତୋର ଏମନ୍ତ ମାଇଲା ଏତେ କଜେ ମନ ତାର ସନ୍ତୋଷ ନ